प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीयात प्रधानमन्त्रीपाखें चीके मज्यूगु धासें छपुचः ल्याय्म्हतय्सं येँ ब्वज्या यात। जय महाकाली धकाः च्वयातःगु टी-शर्ट पुनातःपिन्सं ओलीयात हे प्रधानमन्त्री सः तयातयेमाःगु सः थ्वयेकूगु खः। ब्वज्याय् सः तःपिन्सं झीपिं सकल जानाः प्रधानमन्त्रीयात ल्यंकेमाः, खय् फु, छुं मगाः मचाः नं जुइ फु, तर ल्याय्म्हतय्सं उकियात भिंकेत धायेमाल। नापं ए ओली बा, छिगु मगाः मचाः थ्व हे खः, उकियात भिंकादिसँ धइगु खँ नं न्ह्यःने तयेमाल धकाः इमिसं धाल। स्वतन्त्र नापं मूपिं उमिसं ब्वज्याय् प्रधानमन्त्री ओलीया पक्षय् न्ववाःगु खः। थ्व हे दथुइ प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया पक्षय् पोखराय् नं ब्वज्या जूगु दु। नेकपाया ओली पक्षया ल्याय्म्हलिसें ब्वनामिपिन्सं प्रधानमन्त्रीया पक्षय् ब्वज्या याःगु खः। ओलीयात प्रधानमन्त्रीपाखें चीके मज्यूगु धासें उमिसं भारतीय दलाल होशियार, स्थिर सरकार जनताया चाहना थें जाःगु नारा थ्वयेकूगु खः। थ्यंमथ्यं 100 म्हय्सियागु ब्वति दुगु ब्वज्याय् सुथंनिसें वा वःगुलिं रेनकोट व कुसां कुयाः ब्वज्याय् ब्वति काःगु खः। थथे थुखे बुटवलय् नं मदन भण्डारी स्पोर्ट्स एकेडेमीया ग्वसालय् प्रधानमन्त्री शर्मा ओलीया समर्थनय् र्‍याली पिकात। वंगु शुक्रबार बुटवल मिलन चोकं पिकाःगु र्‍याली ट्राफिक चोक तक थ्यंगु नं खः। र्‍याली पुलांपिं एमाले ज्यासनामिलिसें हे माओवादीया ज्यासनामिया तकं ब्वति दुगु खः। दँबदँनिसें हे नेपाःपाखें तंकेमाःगु व भारतं क्वत्यःगु भूमि लित कायेगु निंतिं राष्ट्रभक्तिं जाःगु ज्या यानाच्वंगु अवस्थाय् भारतीय प्रभाव व दबाबय् लानाः पार्टी दुनं हे प्रधानमन्त्रीया राजीनामा फ्वनीगु धइगु तसकं मछालापुसे च्वंगु न्ह्यथंसें थुजाःगु ज्या थथे पनेत पार्टी नेतातय्त इनाप नं याःगु खः।